शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनी वीणापुस्तकधारिणीम् अभयदा जाड्यान्धकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधती पद्मासने संस्थिता वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्। या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा पूजिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा। दोर्भिर्युक्ता चतुर्भिः स्फटिकमणिमयीम् अक्षमलां दधाना हस्तेनैकेन पद्मं सितमपि च शुकं पुस्तकं चापरेण भासा कन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासमाना समाना सा मे वाग्देवतेयं निवसतु वदने सर्वदा सुप्रसन्ना। सुरासुरा सेवितपादपङ्कजा करे विराजत् कमनीय पुस्तका विरिञ्चि पत्नी कमलासनस्थिता सरस्वती नृत्यतु वाचि मे सदा सरस्वती सरसिजकेसरप्रभा तपस्विनी सितकमलासनप्रिया घनस्तनी कमलविलोललोचना मनस्विनी भवतु वरप्रसादिनी। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। सरस्वती नमस्तुभ्यं सर्वदेवी नमो नमः शान्तरूपे शशिधरे सर्वयोगे नमो नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्र्यवतु आनो दिवो बृहतः पर्वताता सरस्वती यजतागन्तु यज्ञम् हवन्धे वेजुजुषाडा घृताति शक्मान्नो वादमुशति शृणोतु
पावीरवी कन्याधित्राजुः सरस्वती वीरपत्नी धिगन्धात् ग्नाभिरच्छिद्रगुं शरणगुं सजोष दुराधर सङ्गृढते शर्मयगुंसते इमाजुष्पादाजुष्पदा नमोभिः प्रतिस्तोमगुं सरस्वति जुषस्व तव शर्पन् प्रियतमे दधानाः उपस्थेयाम शरणन्न वृक्षम् यस्ते स्तनश्च शयो योपजो भूः येन विश्वा पुष्यसि वार्याणि यो रत्नधावसु विद्यः सुदत्रः सरस्वतितमिह धातवेकः सरस्वत्यभिनो ने शिवस्यः मापस्फरीः पयसा मान आधके जुषत्मनः सख्यावेश्या च मात्वक्षेत्राण्यरुणानि गन्म इयगुं शुष्मेभिर्भि सखा इवारुजते सानुगिरीडान्तभिषेभिरूर्मिभिः पारामधघ्नीमवसे सुभृक्तिभिः सरस्वतीमा विवासे मधीतिभिः हरिः ॐ श्रद्धयाग्निः समिध्यते श्रद्धया विन्दते हविः श्रद्धां भगस्य मूर्धनि वचसा वेदयामसि प्रियग्श्रद्धे ददतः प्रियग्श्रद्धे दिदासतः प्रियं भोजेषु जग्वसु इदम् उदितं कृधि यथा देवा असुरेषु श्रद्धा भुग्रेषु चक्रिरे एवं भोजेषु जज्वसु अस्माकमुदितं कृधि श्रद्धान् देवा यजमानाः वायुगोपा उपासते श्रद्धागुं हृदयया कोत्या श्रद्धया हूयते हविः श्रद्धां प्रातर्हवामहे श्रद्धां मध्यन्दिनं परि श्रद्धागुं सूर्यस्य निमृचि श्रद्धे श्रद्धापगेहमा श्रद्धा देवानधिपस्ते श्रद्धा विश्वभिदं जगते श्रद्धां कामस्य मातरम् हविषा वर्धयामसि हरिः वृषभो विश्वरूपः छन्दोभ्योऽमृताः सम्बभूव समेन्द्रो मेधयाः शृणोतु अमृतस्य देवधारणो भूयासम् शरीरं मे विचर्षणम् जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्यां भूरिविश्रुवम् ब्रह्मणः कोशोऽसि मेधया पिहितः श्रुतं मे गोपाय ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ वेदा देवी जुषमाणा न आगाः विश्वाची भद्रा सुमनस्य माना त्वया जुष्टानुदमाना दुरुक्तान् बृहद्वदेव विदधे सुवीराः त्वया जुष्टऋषिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गतश्रीरुतत्वया त्वया जुष्टश्चित्रं विन्दते वसुसानो जुषस्व द्रविणो न मेदे मेधा महीन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना भुवावा दत्तां पुष्करस्रजा अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः
सरस्वती सामामेधा सुरभिर्जुषतालु स्वाहा आमामेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती जगम्या ऊर्ध्वस्वती पयसा बिम्बमाना सामामेधा सुप्रतीकाजुषन्ताम् मयि मेधां मयि प्रजां मय्यग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्र इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो व्राजो ददातु ॐ हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्द्रेशमूर्जन्दुहाना धेनुर्वागस्मानुपशुष्टुतैतु यद्वाग्वदन्त्यविचेतनानि राष्ट्री देवानां निशसादमन्द्रा चतस्रवूर्जन्तुतुहे पयागुंसि क्वस्विदस्याः परमं जगाम अनन्तामन्तादधिनिर्मितां महीं यस्यां देवा अदधुर्भोजनानि एका अक्षरां द्विपदागुं षट्पदाञ्च वाचं देवा उपजीवन्ति विश्वे वाचं देवा उपजीवन्ति विश्वे वाचं गन्धर्वाः पशवो मनुष्याः वाचीना विश्वा भुवनान्यर्पिता सा नो हवञ्जुषतामिन्द्रपत्नी वागक्षरं प्रथमजा ऋतस्य वेदानां मातामृतस्य नाभिः सा नो जुषानोपयज्ञमाहात् अवन्ती देवी सुखवामे अस्तु या मृषयो मन्त्रकृतो मनीषिणः अन्वैच्छन् देवास्तपसाश्रमेण तां देवीं वाचगुं हविषाय जामहे सा नो दधातु सुकृतस्य लोके चत्वारि वाक्परिमिता पदानि तानि विदुर्ब्राह्मणाय मनीषिणः गुहात्रीणि निहितानेङ्गयन्ति तुरीयं वाचो मनुष्या वदन्ति ॐ